तोर बिना शीर्षक से जे कविता है, गीत है मन के ओरा भाग में एक में, जेकर रचयिता है मधुसूदन दुबे, ओके आज हमें जानब और समझब। जैसन शीर्षक है तोर बिन। तोर बिन में मतलब किसी ना किसी का कमी कर महसूस यहाँ करत है कवि। अब आगे का कहे ना ओके देखब। कहत है प्रेम कर बगिया काले कर गेले सुनारे। प्रेम कर जो बगीचा है, बगिया मतलब बगीचा, ओके काले प्रश्न करत है कर गेले सुना, मतलब सुना कर गेले। धिक धिक लागे सुना तोर बिना जीना रे। धिक धिक कर मतलब है धिक्कार है, अफसोस है, और तोर सुना तोर बिना जीना रे, मतलब कौन ऐसा व्यक्ति है जेकर बिना उनके जीना मुश्किल है, ऐसा कवि कहत है। आगे कहत है खोता उजराए दिले बसल बसेरा, के जन कहाँ खोजी ले ले नवा एगो डेरा। जल बिना मीन लखे लागे जोड़ी बिना रे, धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे। तो यहाँ स्पष्ट है। अब इस पद में हमरे के स्पष्ट ही हो गलक कि हम ये जोड़ी बिना कहत है, तो तोर बिन कहे कर मतलब ये जोड़ी कर बिन, जीवन संगिनी कर बिन। जीवन संगिनी कर बिन का कहत उनके कहत है वो कि प्रेम कर बगिया के उजराए दिले, नहीं प्रेम कर बगिया के काले कर दिले सुना, मतलब प्रेम का बगिया जो है उसको आप सुना कर दिए और धिक धिक लग रहा है, मतलब कि अफसोस लग रहा है या धिक्कार है इस तरह का जीना। कैसा जीना? तो तोर बिना जीना, मतलब आपके बिना जीना धिक्कार है। अब दूसरा पद में कभी कहत है अपन जीवन संगिनी, और सचमुच जेकर जीवन संगिनी खोई जाए ना उखे मालूम हो सकेला। और ये जो है से विरह में अपन जे बखान के हैं, पहले भी कई भाषा में कवि मन जे अपन जोड़ी कर जब छूट जाएला तो अगर विरह कर बखान करे ना कई हैं, उसने मधुसूदन दुबे जी भी इकर में अपन जे विरह व्यथा है ओकर वर्णन कर हैं। कहत है खोता उजराए दिले बसल बसेरा। खोता पंछी कर जे खोता होएला घोंसला, तो उके कहत है, मतलब अपने आप के पंछी मान के कहू या खोता अपन घर के भी कहत है कि खोता के उजराए दिले और बसल बसेरा, मतलब जे बसल बसेरा है, जहाँ हम बसेरा कहे के जहाँ हम रहिला ओके बसेरा कहे ना, तो कभी अगर कहना है कि खोता के उजराए दिले बसल बसेरा। के जन कहाँ खोजी ले ले नावा एगो डेरा, मतलब के जन कहाँ खोजी ले ले, मतलब कभी अनजान होवत हैं और नहीं जानत हैं कि हमार जीवन संगिनी कहाँ एगो नवा डेरा खोज ले ले। आगे फिर कहत हैं जल बिना मीन लखे लागे जोड़ी बिना रे। जल बिना मीन, मीन कहे ना मछली के अगर जल से निकलाए देवल जाए तो वो कैसन छटपटाए के मर जाएला, वैसने उनके लागत है जोड़ी बिना उनके वैसन लागत है। फिर आगे कहत है धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे, मतलब धिकार है, अफसोस है कि हम तोर बिना कैसे रहब, यह बात के कवि कहत है। एकर में सीधा स्पष्ट हो गया कोई खोता उजराए दिले बसल बसेरा, कहने का मतलब है कि जो खोता मतलब घोंसला है, जो जहाँ जो चीज़ रहता है, मैंने मनुष्य का अगर खोता कहा जाए तो वो घर है, उसको उजराए दिले का मतलब उजाड़ देना, और बसल मतलब बसा हुआ जो बसेरा है उसको उजाड़ देने का बात कर रहे हैं। के जन कहाँ खोजी ले ले नवा एगो डेरा, मतलब आप कहाँ पता नहीं कहाँ आप एक नया डेरा खोज लिए। आगे कहते हैं जल बिना मीन लखे, जल के बिना मछली जैसे तड़प के मर जाता है, उसी तरह जोड़ी बिना कभी यहाँ अपने जो विरह व्यथा है उसको बता रहे हैं। धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे, मतलब धिकार है ऐसा जिंदगी के, ऐसा जिंदगी को कि आपके बिना हमको जीना मुश्किल हो रहा है, ऐसा कवि कह रहे हैं। आगे कहते हैं डेना फहराए के करब केकर से बतिया, सालेला करेजा बिंधेला छतिया, फनी बिना मनी जस होवेला मलिन रे, धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे। डेना डेना कहे ना पंख से लागल रहले डेना, जेकर से पंछी मन उड़े ना, तो उ डेना के फहराए के करब के कर से बतिया। अब वो जेकर से बात करत रहे अपन जीवन संगिनी अपन जोड़ी, वो तो चल गए, तो कहत है फिर आगे कि साले ला करेजा, साले कर मतलब साले ला करेजा बिंधे ला छतिया, साले ला कर मतलब तकलीफ देवेला और बिंधेला छतिया। बींधे कर मतलब होला छिद्र कर देना, छाती में छेद हो जात है ऐसा लागत है और करेजा जैसे हमार सालत है, कवि कहे चाहत हैं। और आगे कहत हैं फनी बिना मनी, फनी बिना मनी, मनी कर महत्व तब है जब वो फन में रहेला और फन के बिना वो मलिन हो जाएला, मलिन मतलब वो मैला हो जाएला, धूमिल हो जाएला, अस्वस्थ हो जाएला कह कर मतलब। तो ये कहत है कि फनी बिना मीन जैसे होवेला मलिन रे, धिक धिक लागे सुना तोर बिना जीना रे। मतलब धिक्कार है ऐसा जिंदगी के, अफसोस है ऐसा जिंदगी के, सोना अपन जो जोड़ी है ओके सोना कहत है और कहत है कि तोर बिना जीना रे। तो इकर में डेना फहराए के करब के कर से बतिया, मतलब डेना फहरा करके हम किससे बात करेंगे, आपके बिना मतलब साले ला करेजा बिंधे ला छतिया, मतलब कलेजा में हमारा सालत है और साल रहा है और बिंधे ला छतिया, बिंधे कर मतलब छिद्र हो जाते, छेदा हो जाते हमार छाती, मने ओके छाती फाट जाते या छाती फाटत है कहे के चाहिए। फनी बिना मनी, फनी बिना मनी का मतलब कि फनी के बिना जो मनी है वह मलिन हो जाता है, मैला हो जाता है या अस्वस्थ हो जाता है। उसी तरह से धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे, उसी तरह से हमारा इस ज़िंदगी को धिक्कार है तेरे बिना जीना, ऐसा कवि कहना चाह रहे हैं। अब आगे कवि कहते हैं दिन बीते जैसे तैसे ना बीते रतिया, कैसे तोके मेटी मधु मिले ना गतिया, पाखी जैसे पंख बिना होवी छिया छिया रे, धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे। कभी दिन बीते, कोई भी मनुष्य कितनो परेशानी में रहेला लेकिन दिन तो जैसे तैसे बीत जाएला, लेकिन रात में जो तकलीफ होएला, रात में एकांत में ओके कोई संग नहीं मिले तो हमरे कहिला टकटकी लाग जाएला और परेशान होते रहना, ओकरे बखान करत हैं। कैसे मेटी मधु मिले ना गतिया रे, मतलब ये दुख है, दुख कर बारे में कहत हैं कि दुख कैसे मिटी और मिले ना गतिया रे, मतलब जीवन का के कोई गति नहीं मिलत है, कोई डहर नहीं मिलत है कह कर मतलब है। पाखी जैसे पंख बिना, पाखी जो है वो पंख कर बिना होवत है छिया छिया रे, पंख अगर नहीं है तो पाखी जो छोटा पाखी होएला वो जैसे छितराए जाएला और छिया छिया हो जाएला, छिया छिया कर मतलब गंदा हो जाएला या गंदा दिखेला, या हमरे जो घृणित सामान होएला से के छिया छिया रे कहिला, तो वो पाइख कर कोई महत्व नहीं होएला और वो छिया छिया हो जाएला। फिर आगे कवि कहत हैं धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे। तो एकर में चौथा और अंतिम पद में कवि दिन बीते जैसे तैसे ना बीते रतिया, दिन तो किसी तरह से बीत जाता है लेकिन रात बिताना मुश्किल हो जाता है, यह कह रहे हैं। और कैसे तो के मेटी मधु मिले ना गतिया, मतलब कैसे ये दुख जो है ये जोड़ी जो उनका चली गई उस समय का ये दुख का बखान कर रहे हैं। वो कह रहे हैं कि कैसे मेटी यह दुख, और मधु यहाँ पर मधुसूदन दुबे अपने आप को बता रहे हैं, वो कवि हैं इस गीत का। तो मधु मिले ना गतिया रे, मतलब कोई गति नहीं मिल रहा है, कोई रास्ता नहीं मिल रहा है जीवन का, ऐसा वो महसूस कर रहे हैं। आगे कहते हैं पंखी जैसे पंख बिना होवे छिया छिया रे, पंख जो पाखी मतलब छोटा पंख उड़ने वाला जो पंख होता है उसका अगर उसको अलग अलग एक एक पाखी को कर दिया जाए तो वो छिया छिया हो जाता है। छिया छिया हम लोग घृणित वस्तु को कहते हैं, मतलब वो उसका कोई महत्व नहीं रह जाता है। उसी तरह से कवि ये धिक धिक लागे सोना तोर बिना जीना रे, अंत में वही कह रहे हैं कि आपके बिना यह ज़िंदगी मेरे लिए धिकार है और हम कैसे जिएंगे। यह विरह व्यथा का वर्णन तोर बिन शीर्षक कविता में मधुसूदन दुबे जी किए हैं। धन्यवाद।